काने बाली मा, होठे के लाली मा, मन मोर रच गे ना। मेरे हमर का। ये वाला कच्चा आम अच्छा नहीं लगता मम्मा, वो वाला अच्छा लगता है। वो एक और वाला आता है ना, झिल्ली में रहता है वाला, जो पूरा बंद रहता है, डिब्बा आकार वाला। और एक गोल आकार वाला अच्छा नहीं लगता, वो वाला अच्छा लगता है। मिक्स ला जरूर दुकान। मिक्स ला जरूर। खाए वाले मिक्स जरूर। हाँ। कहाँ चल दिस सब कोई पता नहीं। कौन कौन देखत पता नहीं। सब देखत हे, कमेंट करी कि नहीं करी पता नहीं। रितेश यादव, जय जोहार बहन का, जय जोहार भाई। रितेश यादव। माही यादव, हाय। दिल खान, हाय। सबला हाय, हेलो, सब भाई मन ला। आदित्य, जय श्री राम बोलत हे, जय श्री राम भाई। जय जोहार संगवारी हो कहात हे, जय जोहार। गुड मॉर्निंग नोनी कहात हे, गुड मॉर्निंग। हेलो सबला, हेलो। अमित, आप कहाँ से हो दीदी बोलत हे? मैं भिलाई से हूँ भाई, भिलाई छत्तीसगढ़। अरमान कुमार हाय बोलत हे, हाय सबला। अम्मा, मेरा मोबाइल में मैसेज आ रहा है बार बार। मीशो का। रितेश यादव, चाय पानी होगिस बहन कहात हे। हाँ, नाश्ता बना डरेन, खा भी डरेन, चाय नहीं पियों मैं तो। ज्ञानेश्वर कुमार सिन्हा, भिलाई में कहाँ से बोलत हे? भिलाई में जो फेमस जगह है वहीं से हूँ मैं। हाँ, अर्जुन सेन हाय बोलत हे, हाय भाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़, झारखंड कहात हे, जय जोहार, जय छत्तीसगढ़। एमडी हेलो कहात हे, हेलो भाई। जल्दी जल्दी सब्सक्राइब करो, इतना झन देखत हो एक बार में 60 झन, है ना माँ? नरेश कुमार, मुस्कान कैसी, आप कौन से शहर से हैं? भिलाई, भिलाई छत्तीसगढ़ से हूँ मैं, हाँ, और इंडिया से। एमडी कोलकाता से कहात हे, वेलकम है भाई। नहीं, फेमस जगह कौन सा? यूट्यूब या तो ना गूगल में जो भी सर्च करूँ ना भिलाई में फेमस जगह तो आ जही, तो मैं वहीं से हूँ, जो भी फर्स्ट नंबर में ही तो। अमित, कौन से क्लास में हो बोलत हे? भाई मोला 12वीं पढ़े 4 साल हो गए। एमडी कहाँ से हो बोलत हे? मैं भिलाई छत्तीसगढ़ के हरूँ, केके इंडिया का। Your name and place. मुस्कान निषाद और मैं भिलाई से हूँ। जल्दी जल्दी सब्सक्राइब करो, इतना झन देखत हो। हम छत्तीसगढ़ से हैं, नरेश कुमार। छत्तीसगढ़ में कहाँ से हो भाई आप मन? Are you married कहाथे। आप मन व्लॉग ला देखो, मोर शादी होए कि नहीं होए पता चली फिर। अशोक यादव, हाय हरियाणा कहाथे, welcome है भाई। गणेश कुमार 44 का है, हेलो बोलथे, हेलो। सबके मैसेज छूट जाथे। जल्दी जल्दी सब्सक्राइब करो। लीशु शॉर्ट, हेलो कहाथे, हेलो भाई। अमित, मैं बिलासपुर जिला से हूँ दीदी बोलथे, welcome भाई। लोजेश पंकज, हाय जी कहाथे, हाय भाई। रितेश यादव, मैं रायगढ़ से हूँ बहन कहाथे, welcome है। रायगढ़ में आने वाला हूँ अभी। कि हेलो कहाथे, जी बोलो कहाथे, सब कोई, सब ला हाय हेलो। रिशु, इंग्लिश नहीं बोलों, मैं छत्तीसगढ़ी हूँ तो छत्तीसगढ़ी भाषा में बोलूँ। अमित, कहाँ से हो? मैं भिलाई छत्तीसगढ़ से हरों। नायक नहीं खलनायक कहा। कन्हाई, गुड मॉर्निंग दीदी कहाथे, गुड मॉर्निंग। खाना खाई कहाथे, नहीं खाना नहीं खाओं, मैं फरा बनाए रहूँ, फरा खाऊँ। मुस्कान, क्या करते हो आप कहाथे, मैं कुछ नहीं करूँ, मैं ब्लॉगिंग करता हूँ और घर के काम बुता। विक्की, जय श्री राम काकी कहाथे, जय श्री राम भाई। जल्दी जल्दी सब्सक्राइब करो, इतना झन देखत हो। हेलो रिप्लाई कहाथे। बारिश हुई थी दीदी कहाथे अमित। हमर तरफ ना कल रात से बारिश होत ना माँ, नहीं पता बारिश होथे, मैं जब से सो के उठे हूँ तब से बारिश होथे, बंद नहीं हुई। लिशु, ओड़िया मा बोलो, ओड़िया नहीं आय भाई मोला। जय श्री राम। कहाँ से हो बोलथे एमडी। मैं भिलाई छत्तीसगढ़ के हरों भाई। रितेश यादव, रायगढ़ में कहाँ आत हस बहन? कोई है का रिश्तेदार? हाँ, चंद्रपुर आत हों मैं, हाँ, लेकिन रायगढ़ तरफ से ही जाबो। उमेश, जय श्री महाकाल, जय श्री राम, जय श्री महाकाल भाई, जय श्री राम बोलत रहूँ। एमडी कोलकाता से कहाथे। इतना झन देखत हो, कौन कौन सब्सक्राइब करो, जल्दी जल्दी सब्सक्राइब करो। लोजेश पंकज, हाय बोलत, हाय भाई। रितेश यादव, अच्छा बहन कहाथे। उमेश, हम उज्जैन से कहाथे। माँ उज्जैन से देखत हे, कुछ बोलना चाहबे? सही में उज्जैन से देखत हो कि नहीं देखत हो? बोलो, देखत हो कहाथे। सबला हाय हेलो। अमित, हमारे गांव तरफ से 15 दिन हो गया बारिश। हमारा तरफ तो होतेच हे बारिश। लोजेश पंकज, कहाँ से हो आप बोलथे, मैं भिलाई छत्तीसगढ़ के हरों। आ जाना उज्जैन, महाकाल बाबा के दर्शन करा देंगे। हाँ, उज्जैन आने वाला हन हमन हा, दिवाली में आबो। बैजनाथ दास, हेलो कहाथे, हेलो भाई, सबला हाय हेलो। इंद्रजीत साहू, हेलो, हेलो भाई। अर्जुन, हेलो भाई। पूजा शर्मा, कहाँ से हो भाभी जी कहाथे, मैं भिलाई के हरों बहिनी, भिलाई छत्तीसगढ़। मैं हिंदू हूँ, मुस्लिम नहीं हूँ, ना ही कुछ और नहीं हूँ। अमित, खाना हो गया दीदी कहाथे, नहीं भाई खाना नहीं होहे, मैं फरा बना रहा हूँ मुठिया, तो हमन माँ पापा मैं हमन खा डरेन तीनों कोई, थोड़ा सा और बचे हे लेकिन अभी नहीं खा। रोहित बाबा कहाथे, हमन उज्जैन सही में आने वाला हन दिवाली में। मोर शादी होए कि नहीं होए, देख ले रहो, और मोर ब्लॉग ला भी जाके देख लू। दर्शन होही कहाथे, हाँ। अमित, आपका माँ को दिखाना दीदी कहाथे। माँ हा अलमारी जमात हे, कपड़ा मन ला पूरा फैल गए ना, तो वो जमात हे। और जितना नया आज जल्दी जल्दी सब्सक्राइब करो। सब लोग मेकअप सेकअप करके तैयार हो। अवधेश कुमार, हेलो जी, नमस्ते कहाथे। हेलो भाई, नमस्ते सबला, हाय हेलो। रोहित, मोर से का बोलत हस भाई? रोहित, का बोलत हस? आज मुझे आपसे मिलना है कहाथे। मैं भिलाई में रहता हूँ, कौन कौन ला मिलना है, आ जाओ। और मैं निषाद हरहूँ, अतना बता देत हूँ। सूरज हाय बोलत, हाय भाई। अवधेश कुमार, हेलो जी, नमस्ते दीदी कहाथे। हेलो भाई, कहाँ से देखत हो और सब्सक्राइब करो कि नहीं करो, जल्दी जल्दी सब्सक्राइब करो। आप कहाँ से हो बहन बोलत हे, मैं भिलाई छत्तीसगढ़ के हरहूँ। टिकेश्वर निषाद, गुड मॉर्निंग जी कहाथे। गुड मॉर्निंग टिकेश्वर निषाद, मोला कल पता नहीं चलिस हे कि ते कहाँ रथस, मतलब मोला बोले रहिस ना कि भाभी से पूछ लेबे ऐसे करके, तो मैं पूछे हूँ, लेकिन दीदी ला नहीं पता है कि ते कहाँ रथस, तो देखे कि नहीं देखे, वो नहीं पता है। और मोला भी नहीं पता, जब मैं सामने में देखूँ ना तब मोला पता चलही। त मोला पहचानथस कि नहीं पहचानस, बता टिकेश्वर निषाद। रहे घरे चंदरपुर के। हाँ। कहाँ के हस वो कहाथे, मैं भिलाई के हरहूँ, भिलाई छत्तीसगढ़ के। अमित, पापा क्या काम में जाता है दीदी कहाथे, ड्राइविंग, इलेक्ट्रिशियन हरे वो। आजमगढ़ जिला से कहाथे। ऋतुराज सिंह, महू सीजी के हव कहाथे। कहाँ के हस भाई, कौन गांव के हस? संजू, हाय बोलत हे, हाय। दीदी मैं सिंगल हूँ कहाथे। अच्छा भाई। अवधेश कुमार, I am Karnataka, Karnataka में मोर भाई रथे। मेरा बेटा आज कैसे रखा है, घर जाता हूँ तो। कपिल, आप कहाँ से हो बोलत हे, मैं भिलाई छत्तीसगढ़ से हूँ। कर्नाटका में मोर भाई रथे, तो बताओ कौन से जगह में रथो? अवधेश, हाँ भाई, सिंगल हस, बढ़िया है। सूरज, दुर्ग में रहता हूँ कहाथे। दुर्ग में कहाँ पास रहथस? मैं तो दुर्ग आत जात रहत हूँ। अभी राखी के जस्ट पहले आने वाला हूँ। और ऋतुराज सिंह, कोरबा जिला कहाथे। अच्छा भाई। मोहित, हेलो भाई। दिवाकर, जय सतनाम बहिनी कहाथे, जय सतनाम। कितना भाई बहन है दीदी कहाथे। भाई, एकर व्लॉग डालने वाला हूँ मैं हा राखी के जस्ट एक दो दिन बाद में। कपिल, इंस्टा आईडी you कहाथे, इंस्टा आईडी मुस्कान निषाद हे मोर। लक्की सिंदूर, राम राम जी कहाथे, राम राम भाई। मोहित, सो क्यूट कहाथे, thank you भाई। ओकर साड़ी नहीं है, हार वार लगा। संजू, कर्नाटका में विजयपुर, पता नहीं मोला तो, मैं तो अभी तक नहीं गई हूँ, बस भाई वहाँ रहथे अतना है। एड्रेस दे है, बट हमन गे नहीं हन अभी तक। टिकटॉक बना ले। हाँ, मैं भिलाई के हरहूँ, छत्तीसगढ़ भिलाई के। गंजपारा दुर्ग में कहाथे, गंजपारा हमन देखे हन। सूरज, गंजपारा हमन देखे हन। गंजपानी तो नहा के ही जाथे। अच्छा, लुचकी पारा ना? कछेरी ओ पार रथे कहाथे। गंजपारा, वहाँ दुर्गा, गणेश रखाथे शायद ना? दुर्गा भी और गणेश भी। महाराष्ट्र नागपुर तुला डांस येते। मराठी नहीं आय भाई मोला, मराठी मोर माँ ला आत होही। सबला हाय हेलो। रक्षाबंधन में आओ दीदी कहाथे। कौन गांव के हस भाई? रायगढ़ के केहेस का कि का के केहेस, पता नहीं भाई। यामिनी कश्यप, राधे कृष्णा दी कहाथे, राधे कृष्णा, राधे राधे सबला। प्रोजेक्ट मास्टर, मैं राजिम से कहाथे, वहाँ चाचा भी देखाथे। भात खा डरे वो नोनी कहाथे, नहीं खा हूँ मैं, हाँ ये खा रहे हूँ, मुठिया बना रहे हैं। कोरबा में कोई रथे? नहीं रहा भाई कोरबा में, कोरबा से ब्लॉग देखथे बहुत झन हा। और वो भाई मन भी आ रहिस हे, लेकिन हमन नहीं मिल पाए ना माँ। बोले रहिस आबो करके और आए भी रहिस हे और बताइस हे कि नहीं मिल पाए ऐसा करके। हाँ बहन कहाथे, राजिम से भारत कहाथे। हाँ, वेलकम है चाचा। भस्म आरती का होथे माँ? नहीं पता भाई। वाह, भस्म आरती नहीं जानी। भस्म श्रृंगार, ओकर बाद आरती होथे। ओदे बता दिस। रक्षाबंधन में आओ दीदी कहाथे। हाँ भाई, कौन गांव के हस बता दे। तुम छत्तीसगढ़ का हो कहाथे। हाँ, मैं भिलाई दुर्ग के हरों, छत्तीसगढ़। कोरबा तो मेरा मामा गांव है कहाथे यामिनी कश्यप। मैं सेक्टर आया था, मेरे बड़े पापा रहते। कौन सा सेक्टर आए रहिस भाई अमित? अनिल, जय जोहार कहा, जय जोहार भाई। डिम्पल देशमुख, हेलो छोटी, कहाँ से हो बोलथे? मैं भिलाई छत्तीसगढ़ के हरूँ। बढ़िया बने बने, जय छत्तीसगढ़ कहाथे सुकम साहू। इमन पता है लाइव आ जाथे और एक दूसरे से बात करथे। ऊपर से का करना? यामिनी कश्यप, अर्चना दीदी नहीं आ रही है क्या आज, ऐसे कहाथे। कौन अर्चना, पता नहीं। नील पटेल, हेलो। उमेश, छत्तीसगढ़ धान का कटोरा है कहाथे। हाँ भाई। दिवाकर, कल तो हरेली हरे ना वो नोनी कहाथे। हाँ, काली जुवार हरे। कौन कौन हरेली मनाहू बताओ। कहाँ से हो आप कहाथे बिट्टू हा। मैं भिलाई छत्तीसगढ़ के हरूँ। कैलाश, मैं भिलाई के हरों भाई, सब झन ला बतात हों, मैं भिलाई दुर्ग के हरों। चाहत, हाय दीदी कहाथे, हाय बहिनी, बहिनी हा शायद। पता नहीं, एक दूसरे से बात करथे, मोला तो बहुत कंफ्यूजन होथे। बिट्टू, आप कहाँ से हो आप बोलथे, मैं भिलाई के हरों। सूरज, भिलाई में कहाँ पास रहते हो? भिलाई में का फेमस है, यूट्यूब में सर्च कर ले भाई, ये तो जानते होबे, दुर्ग के हरस, गंजपारा के ता। लोकेश निषाद, जय जोहार कहाथे, जय जोहार भाई, कहाँ के हस बता। भस्मा आरती रात में 3 बजे होती है कहाथे। हाव कहाथे मोर माँ हा, उमेश बोलिस हे। संजू केवट, हेलो कहाथे, हेलो। खेमचंद साहू, हाय। हम भिलाई में कहाँ पर, भिलाई में एड्रेस तो नहीं बता सकूँ, यूट्यूब मोर परमिशन नहीं दे है अभी। संजू केवट, हेलो कहाथे। डिम्पल देशमुख, भिलाई में कहाँ से? मैं भी दुर्ग की हूँ कहाथे। भिलाई में बताओ आप मन में कहाँ से हो सकते हो, आप मन आए छो जगह में भिलाई में। सेक्टर 3 गया था कहाथे अमित हा। सेक्टर 3 कहाँ? ये तो सेक्टर 10 है। 3, 3, 3 की साव। कहाँ पर? मोला नहीं पता, मोर माँ ऐसे ऐसे, बस मोला नहीं पता। रितेश यादव, मैं भी तो दीदी को लाइव आने बोला हूँ, यामिनी कहाथे। सूरज, भिलाई में कहाँ पास रहते हो दीदी कहाथे। भिलाई में बता भाई, मैं कहाँ से हो सकता हूँ? अउ दे, I am single boy दीदी कहाथे। वेरी गुड भाई। कैलाश, आपका चैनल सब्सक्राइब किया हूँ, हाँ कहाथे। Thank you भाई, जल्दी जल्दी सब्सक्राइब करो। हरीश साहू हाय बोलत हे, खेमचंद साहू हेलो। चाहत हाय दीदी कहाथे, हाय बहिनी। भगवान दास, सविता, राम राम बहन जी कहाथे, राम राम भाई, आप कहाँ से हैं कहाथे? मैं भिलाई के हो, आप कैसे? देखना कैसे कैसे। हरेली का कल हे ना माँ? मोर मम्मी ह अभी ना कपड़ा जमात रहिस, वरना मोर मम्मी ल दिखलाए रहे तो मोर मम्मी भी मिलतिस आप मन से। जय श्री राम जी कहाथे गोपाल दास, जय श्री राम भाई। कल मैं आऊंगी हरेली चढ़ के। हाँ, गेड़ी चढ़। राजू वर्मा हाय बोलत हे, हाय भाई। गोपाल दास जय श्री राम। खेमचंद हाय दीदी कहाथे, हरेली कब हे कहाथे, I love you दीदी कहाथे। Thank you भाई। दीदी कहाथे। अमित, हरेली तिहार का गाड़ा गाड़ा बधाई हो कहाथे, तो मतलब बधाई हो। कल हे चीला रोटी रांधबो हमन। ओम स्टेटस हाय बोलत हे, देखे मैं याद करे हूँ, अभी आए हस भाई ते हा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ बोलत हे, जय जोहार भाई। खेमचंद हाय दीदी कहाथे। हैप्पी हरेली एडवांस में, हैप्पी हरेली सब कोई ला। आज तो मैं ब्लॉग नहीं डाले हूँ। प्रोजेक्ट मास्टर उर्मिला राजिम से कहा, चाची भी देखा। I love you दीदी कहाथे, thank you भाई। सूरज, सेक्टर 6 में अभी जो प्रोग्राम हुई देखे। सेक्टर 6 में कहाँ अभी प्रदीप मिश्रा के होइस, वहीं जात रहिन भाई, और पता नहीं और कहाँ कुछ होत होई जो। अभी नहीं होते। प्रदीप मिश्रा के होइस ना, त गे रहेन, और अभी तो और कुछ नहीं होते। अभी कुछ रैली निकलत हे हरेली के, त ओला देखे नहीं गे हन। जबर हरेली रे काली। अभी निकलत हे, के दिन हो गए, मतलब वीडियो सब आवत जात हे, भिलाई के ही हे। काली, काली जबर हरेली मैदान में। यामिनी कश्यप, सभी को हरेली तिहार के हार्दिक सब शुभकामनाएं कहाथे, तहु मन ला शुभकामनाएं। कल हमर भोले बाबा के नहीं डाले? कहाँ से हो जी बोलत हे, मैं भिलाई के हूँ, भिलाई छत्तीसगढ़ के। भोले बाबा के डाले रहते ना, कल बना रहे थे। कहाँ डाली? एक ठो बस डाली थी। भगवान दास, सविता, हम ग्वालियर से हैं बहन जी कहाथे, welcome हे सबके, सबला हाय हेलो। गुड नाइट कहाथे बहन जी, बोल भाई बहन जी। भूपेश मरकाम, लव you दीदी कहाथे। ये कितना लड़की लड़का है, कितना भाई बहन, सबके क्वेश्चन आथे कि कौन कितना झन हो घर में, त ये वाले ब्लॉग में डालहूँ, राखी तक इंतजार करो बस। हाँ, 50 सब्सक्राइबर होथे तभी लाइव आ पाथे, ऐसे तो नहीं आ पाए। चंदू व्लॉग्स हेलो कहाथे, हेलो दी कहाथे, हेलो भाई। वैसे आदिवासी दिवस आने वाला है कहाथे आशिक नेताम। कब हे, कब हे भाई, नहीं पता। वही तो है नेताम। हाँ, नेताम आदिवासी में आथे का? आदिवासी में आथे। क्या हो रहा है? लाइव में बात हो रहा है भाई। ओम स्टेटस, बहुत झन लाइव में ज्वाइन होए हे। हाँ, बहुत झन ज्वाइन होए हे। सब सब्सक्राइब करो। अउ माँ कहा सब झन सब्सक्राइब करो कहा। लव you बहन कहाथे। चंदू व्लॉग्स, आप कहाँ से हो कहाथे? मैं भिलाई के हरों, भिलाई छत्तीसगढ़ के। अमित, मछली खाते हैं दीदी कहाथे। हाँ भाई, मछली खाथन, लेकिन सावन में अभी कुछ नहीं खा। और देख के खाथन हमन, मतलब ना वा, दिन बादर देख के खाथन, अइसने नहीं खावन। गीत राम निषाद, हाय दीदी कहाथे। हाय भाई, भाई हस कि बहनी हस, जल्दी जल्दी सब्सक्राइब करो, बैठे हों यहीं पे मैं हा। आशिक नेताम, 9 अगस्त के है। अच्छा है भाई, नेताम हस तो पता है भाई। देवेंद्र भाई, क्या कर रहे हो जी कहाथे। कुछ नहीं करत हन भाई, बैठे हन माँ अउ मैं हा। रितेश यादव, कब आ रही हो बहन चंद्रपुर? मैं आने वाला हूँ राखी के कुछ दिन पहले। दिनेश कुमार हाय बोलत हे, हाय भाई। जीवन, दीदी आपका नेम क्या है? मुस्कान निषाद मोर नाम। आप बहुत अच्छे हो दीदी कहा। Thank you भाई। डोकरी कहाँ है कहाथे? डोकरी नहीं पता कहाँ गे चाचा हा। आए तो नहीं, कल आए रहिसे। बड़ी दादी घर। हाँ, बड़े दादी घर हे कहाथे माँ हा। दोनों बहनी, तीनों बहनी। तीनों बहन हे, तीन बहन एक साथ हे वे। 8 दिन हो। ओम स्टेटस, तोला तो बहुत पैसा मिलही रक्षाबंधन में, तोर यूट्यूब में भाई मन हे। मोर भाई मन यूट्यूब में हे, लेकिन मोर रियल वाले भाई तो नहीं हे मोर पास ना। गीत राम निषाद, क्या कर रही हो दीदी कहाथे। कुछ नहीं करत हन बहनी, माँ अउ मैं बैठ के लाइव में बात करत हन, माँ भी बात करत हे। एन के निषाद, हेलो जी मिस कहाथे। हेलो हेलो, जय जोहार। गीत राम निषाद, कहाँ हे माँ हा कहाथे। माँ हा बैठे हे, लाइव में नहीं आंव कहाथे, काली जुवार आहूँ किहिसे। शादी कब करोगे? आने वाला साल में मोर शादी हे, जितना भी यूट्यूब वाले मन हो आहू। अमित, हम रोज मछली पकड़ने जाते हैं बारिश में। अच्छा है भाई, निषाद अउ ढीवार, ये दोनों जात पकड़थे मच्छी इस वाले। ए दे भाई, लाइव में बैठे हूँ, लाइव में बात करत हन। का करत हो कथे ले ना, नहीं पता। माँ खाना बना रही है, माँ नहीं खाना बनाथे, हमन खा डरे हन। जब खाए भूख लगही ना तब बनाही, ऐसे नहीं बनाए अभी। तुम्हारे साइड पानी गिरत हे? हाँ, पानी गिरत हे हमारे साइड रात कन के, वो एकदम झमाझम बारिश होत हे। हेलो दीदी, लव you कहाथे। प्रसाद के हरेली तिहार के बधाई हो कहाथे। गीतराम निषाद, भाई हरो दीदी कहाथे। कहाँ के हस भाई गीतराम निषाद, कहाँ से हो बताओ? भूवेश निषाद, गुड मॉर्निंग जी कहाथे। गुड मॉर्निंग भाई। महेंद्र कुमार, जय जोहार दीदी कहाथे। जय जोहार। बिट्टू, आप कौन से कास्ट के हो? मैं निषाद हरों, केवट राज वाले। निषाद राज। कपड़ा धो के मैं बारिश हो रहा है। का हाल चाल, कहाँ रहिथस? मैं भिलाई में रहथूँ। अउ हमन तो बने बने हन, आप मन बताओ। अउ कौन कौन सब्सक्राइब करो बताओ, कहाँ के, भिलाई के हरों? बिट्टू, कौन जाति से हो आप कहाथे? मैं भिलाई से हूँ अउ मैं निषाद हरों। सब डिमांड करत हे लाइव में आ से करके। तोला ओम स्टेटस, हरेली स्पेशल में माता श्री ला लाइव में लाबे कहाथे। काली जुवार ना रेडी करहूँ ओला छत्तीसगढ़ी वाले में अउ ना बैठा दिहा। उनके फरमाइश रहते हैं हमेशा। मंतोष सिंह, लड़का मिल गया शादी बर, ऐसे कहाथे। नहीं भाई, मिलत हे अभी, लेकिन अपन जैसे नहीं मिलत हे अभी, मतलब ना जैसे चाहिए वैसे नहीं मिलत हे, तो अभी तो नहीं। गीत राम निषाद, आप कहाँ से हो बोलत हे? मैं भिलाई से हूँ। आप मन बताओ कहाँ से हो, सब कोई कमेंट करो कहाँ कहाँ से देखत हो। बिट्टू, हमर गांव में भी निषाद हे। कौन गांव के हस भाई? रवि, महू हो दीदी कहात। का साग खाए कहात? कच्छु साग नहीं खाएन हमन, सिल में चटनी पीसे रहेन त ओला खाएन। अभी खाना खाबो तब बताबो का सब्जी, लेकिन मसूर बने हे। आशिक नेताम, रक्षाबंधन में आबो तुम्हर साइड कहात। हाँ भाई, welcome हे सब कोई। का साग खाए कहात? मसूर बनाए हे माँ हा। गीत राम निषाद, धमतरी से हूँ दीदी कहात हे, welcome हे भाई। मंगलमय व्लॉग, राम राम दीदी कहात हे, राम राम भाई। भिलाई कहाँ से कहात हे? भिलाई, दुर्ग भिलाई। जितेंद्र जंगली, रायपुर कहात हे। सरघाट। मंगलमय व्लॉग, मैं रतनपुर बिलासपुर से कहात, मतलब बिलासपुर रतनपुर से हे। अत्ता झन देखत हो, कौन कौन सब्सक्राइब करे हो, कौन नहीं करे हो, जल्दी जल्दी सब्सक्राइब करो। दिल, हाँ। मैं रायपुर से हूँ दीदी कहात हे, welcome हे भाई हस कि बहनी हस। कोरबा से कहात हे, बिलासपुर, रतनपुर, कोरबा, अउ ये कहाँ हे? कोरबा से देख, ज्योति भी देखत हे, ज्योति कुमारी। सारंगढ़, सारंगढ़, का बोलथे, चंदरपुर वाली। बिट्टू, आपकी शादी के लिए लड़का चाहिए का? मोर मम्मी पापा खोजही, हमन नहीं खोजन। बता दे। हाँ, मोर मम्मी पापा से बात कर लूँ। माही, लव मैरिज करना चाहते हो? नहीं, अरेंज मैरिज करहूँ मैं हा, अपन जात सगा में। भूपेंद्र कुमार बघेल ऑफिशियल, जय जोहार नोनी कहात हे, जय जोहार भाई। ओम स्टेटस, राजनांदगांव में प्रदीप मिश्रा के कथा होत हे का? हाँ, होवत हे, ऐसे बोलत हे, कल से चालू हे इसका मा? नहीं पता। कैंसिल हो गया लोरबी वाली। नहीं पता, मोबाइल में आ जाइसे वे कि 2 से 8 तक हे, ऐसे करके आइसे वे। नहीं, नहीं, अब कैंसिल। मैं उतना कंफर्म नहीं देखे हूँ। दिनेश कुमार, देवरी अर्जुंदा कहात हे, अर्जुंदा। हाँ भाई, मैं हा अपन जो समझो मोर एज ला। मोहित जय राम कहात हे, जय राम भाई। करण खैरागढ़ से कहात हे, welcome हे भाई। अर्जुन डीएस कहात हे। प्रसाद, हरेली तिहार के बधाई हो। रोहित, आप कहाँ से हो कहात हे? मैं भिलाई से हूँ। माता राम दिखाना कहात हे, माता राम तो नहीं देखों कहात हे भाई, मैं कैसे करां बता? ओ नहीं मत देख कर कहात हे, तब मैं कैसे कर लिहां बतावा ओला कैमरा में फालतू के। काली जो है ना, वो लाइव में बैठा रहूँ, सच्ची में बैठा रहूँ, आप मन सब 10:30 बजे लाइव आथो ना, तो आप मन आहू। कोंडागांव चिंधाड़ी से कहात हे, कोंडागांव से भी देखत हे, welcome हे सब कोई के। महेंद्र कुमार, मैं भिलाई सिरसा गेट से कहात हे। सिरसा गेट कहाँ पास भाई भिलाई में? सुने बस हूँ, देखे नहीं हूँ। प्लांट वाले हरे का? प्लांट वाले कहात हे महागीता। गीत राम निषाद, काबर मैसेज डिलीट कर भाई। बबलू सिदार, हेलो कहात हे, हेलो भाई, मैं मुंगेली से हूँ दीदी कहात हे। दिलहरन कुमार। सब ला हाय हेलो। राधे राधे। राधे राधे कहात हे। बिट्टू चंद्रपुर सारंगढ़, हाँ, सारंगढ़ गे हूँ, 10 दिन रह के आ रहे हूँ। 10 दिन रहे हो ना माँ? 10 दिन रुके रहेंव सारंगढ़ में। जय जोहार, भूपेंद्र कुमार बघेल सिंगर कहाथे। हेलो यार, मैं गरियाबंद से हूँ कहाथे। हेलो भाई, रोशन सिन्हा, ओम स्टेटस। रतनपुर में खूंटाघाट जगह फेमस है का? हाँ, मैं देखे हूँ, रील में भी देखे हूँ, सुने भी हूँ और हकीकत में नहीं देखे हूँ। रतनपुर के माता ला देखे हूँ मैं। कब माँ से बात होगा जी? कल लाइव में बात हुई माँ से, एनके निषाद। यामिनी जय जोहार कहाथे। एसआर मैक्स क्लासेस। कौन गांव में रथस नोनी कहाथे? मैं भिलाई में रथूँ, दुर्ग भिलाई। आपका नाम बताना कहाथे, मुस्कान निषाद। हमर कास्ट में लड़का वाले मन ह जाथे और जतना देखे हूँ लड़का वाले मन देखे ल जाथे लड़की ला, लड़की वाले मन नहीं आए। पहली बार मैं सुने हूँ बिट्टू भाई ऐसे देखा था। हाव। बबलू हेलो कहाथे। जितेश, हरेली के दिन चीला रोटी बनही? हाव बनही, काली जुवार खाबो हमन। डीके हाय बोलत, हाय भाई। भागवत साहू, हैप्पी हरेली भाई। भाभी कहाथे मोला, भाई कहाथे। दीदी, अपन पिछला वाला वीडियो के इंट्रो वाला कामे ले बनाया हस? कामे ले बनाया हस? पता नहीं भाई का पूछत हस, फिर से रिपीट कर, थोड़ा अच्छा से समझ आए ऐसे लिखबे। हमीरपुर यूपी से, कैसे हो कहाथे अभिषेक, welcome है भाई। स्काई यादव हाय बोलत, हाय भाई। मस्त दिखत हस कहाथे, हाँ भाई thank you. Arang कहाथे, आरंग महासमुंद। श्याम हाउस, मन्नू भाई हेलो कहाथे, हेलो भाई। सिंह भाई ऑफिशियल हाय। एसआर, मैं केशकाल से कहाथे, welcome है भाई। राहुल दास, मैं सारंगढ़ से हूँ कहाथे, चंदरपुर सारंगढ़। स्वागत है भाई आप मन के। गीत राम निषाद राधे राधे माँ कहाथे। राधे राधे। राधे राधे बोलथे। बिट्टू, सारंगढ़ में किसके घर पे आती थी? कोई आपके रिश्तेदार है? हाँ, मैं सारंगढ़ में कोई रिश्तेदार हवे तो ओकर यहाँ रुके रहूँ मैं, मतलब जितेश साहू अभनपुर ले कहाथे, दादा अभनपुर ले देखत हो, welcome है भाई जितेश साहू। विजय कुमार केवट हाय बोलत, हाय भाई। रोशन सिन्हा, कभी गरियाबंद आए हो? नहीं आए हन भाई गरियाबंद। चुपराम, का सब्जी खाए मुस्कान कहाथे? खाए नहीं भाई, टमाटर चटनी पीसे वाले खाए हन और मुठिया खाए हन। रतनपुर से 15 किलोमीटर में एक खूंटाघाट, भुट्टा। नहीं मिले भाई हमन ला वहाँ जाए के मौका, काबर अदर हो जाथे वहाँ, जे रोड में जाथन वो तरफ नहीं है, तो अभी तो मौका नहीं मिले हमन ला जाए के। लाइक डन कर दिया हूँ दीदी कहाथे, thank you भाई। और कौन कौन सब्सक्राइब करो, कौन नहीं करो बताओ, जल्दी जल्दी सब्सक्राइब करो, इतना झन देखत हो। बैठे रहा यहीं पे माँ। अविना, तोर से मिलना चाहत हूँ कहाथे। हाँ भाई, मिल सकत हो। गीतराम सरगी के हस दीदी कहा, सरगी के हस दीदी? नहीं भाई, मैं सुनेच नहीं हूँ नाम ला, सरगी। सुरगी सुने हूँ, ये राजनांदगांव डहान होथे सुरगी। चाहत हाय बोलत हाय, कितना पढ़े है? और पढ़ाई चालू है भाई। बताओ किसके घर पे आई थी और मोहल्ला में आई थी क्या? मोला नहीं पता, वो कृष्णा निषाद ऐसे हे, मतलब, और रोड ऊपर में हे ओकर घर ह, का नाम हे, रजनी निषाद ओकर वाइफ के नाम, दीदी के नाम रजनी निषाद और कृष्णा निषाद मेन रोड में हे, तो जानत हो त ओकर और कुछ नाम हे, लेकिन वही नाम से हमन जानथन, वही रियल नेम हे। लेकिन अदर जो होथे ना, कुछ कोई कोई नाम रखथे, तो वैसे वाले। सुखराम, बेमेतरा जिला, उमरिया। Welcome है भाई। यहाँ भूतेश्वर नाथ का विश्व प्रसिद्ध मंदिर है, पोषण सिन्हा कहाथे। गे नी हन हमन भाई। आवे तो भूतेश्वर। मैं नहीं गे हूँ। बबलू, बाबूलाल गोपे। नया रायपुर से हैं हम। आप कहाँ से हो कहाथे? मैं हा भिलाई के हरौं, भिलाई छत्तीसगढ़। मन्नू भाई नमस्ते, मैं और सारंगढ़ से कहाथे। Welcome है भाई, सारंगढ़ से बहुत झन देखत हो, भिलाई के कोई देखो भाई। भिलाई से एक या दो बार बस जुड़े हे ना मम्मी, और वो भी मैं नहीं जानत रहूँ ओमन कोन हरे ऐसे करके, ओमन मोला पहचानत रहिस हे। अमिता जोशी हाय बोलत हे, हाय। कहीं भी जुड़ो, सब्सक्राइब करो बस। जल्दी जल्दी सब्सक्राइबर बढ़ो। उमरिया डाड़ी काय? बेमेतरा, बेमेतरा, एक घाव गे हूँ बेमेतरा। महासमुंद नहीं, रायपुर से आरंग कहाथे। अरे, हमन बहुत जगह घूमत गे हन, बागबाहरा गे रहेन, तो कहाँ कहाँ ला घूमत गे हन, आरंग वारंग टाइप से रहिस हेवे, तो रायपुर में भी पहुँचे हन, मतलब वहाँ से। और वो कौन सा साल में गे रहेन? 2021 में गे रहेन। तो वही पता है महासमुंद ऐसे करके। अब रायपुर बोलहूँ तो वो हो जी, कंफ्यूजन हो जी मोला, तो महासमुंद के नाम से जान जात हूँ। कलम हाय बोलत हे। अमिता जोशी, तोर का नाम हे? मोर नाम मुस्कान निषाद हे। गोलू राम यादव हाय बोलत, हाय भाई। दिलेश कश्यप, कहाँ से हस गा कहाथे? मैं भिलाई के हरौं, भिलाई छत्तीसगढ़ के। आप मन कहाँ से हो बताओ, अतेक झन देखत हो। पिंटू हाय दीदी कहाथे, हाय भाई। विनी निषाद गुड मॉर्निंग सगा कहाथे, गुड मॉर्निंग। ओम स्टेटस बाय कहाथे, हाँ भाई बाय बोल दे, आज तो ज्यादा नहीं गोठियाइस, अतिक झन सब्सक्राइबर मन देखत हे काकी। हम नया रायपुर से हैं, आप कहाँ से हो? मैं भिलाई के हरौं भाई, भिलाई। अजल ठाकुर, दुरुग में कतिक पानी गिरत हे? ओ ढान ज्यादा गिरत होही, बाड़ा जी, ओ ढान तो नदी भर जाथे एकदम जल्दी वाले, शिवनाथ नदी हा। मैं भोजपुरी नहीं बोलत हूँ, छत्तीसगढ़ी बोलत हूँ भाई। अमिता जोशी हाय कहाथे। कितने भाई बहन हो? ये वाले ब्लॉग मैं बनाने वाला हूँ भाई, देखो आप मन ह, राखी के इंतजार करो। रोहित हाय बोलत, हाय। कुंदन कुर्रे कहाथे। रोहित हेलो कहाथे। चाहत हाय। सुरेंद्र सपना, कोन गांव के हरस वो नोनी कहाथे? मैं भिलाई के हरौं, दुर्ग भिलाई के। आप मन कहाँ ले देखत हो बताओ कमेंट करके। कुंदन गरियाबंद के हूँ कहाथे, गरियाबंद से बहुत झन देखत हे अभी। गीतराम निषाद, मजा आथे दीदी तोर से बात करे हूँ। धन्यवाद भाई। चाहत सुपेला कहाथे, सुपेला पास में हे। नया रायपुर 200 किलोमीटर यहाँ से कहाथे। हाय सबला हाय। रेणुका साहू हाय बहन कहाथे, हाय बहन। आपने कितना तक पढ़ाई किया? मैं पढ़ाई चालू हे मोर अभी। गरियाबंद के हूँ कहाथे कुंदन हा। बलदेव ब्लॉग वीडियो, जय जोहार कहाथे, जय जोहार भाई। पुरुषोत्तम केवट, जय जोहार हो सगा कहाथे, जय जोहार भाई। आप कहाँ से हो कहाथे, मैं भिलाई के हरूँ। अंजलि मेरी जी, जांजगीर आए हस का जी कहाथे, जांजगीर नइ गे हूँ मैं हा, मोर पापा जात रहिथे जांजगीर, मैं हा नइ गे हूँ। मंगलमय ब्लॉग, संगवारी मन, मोर नाम जय मंगल धीवर है और मैं रतनपुर में खूंटाघाट डैम के पास ही रहता हूँ। दोस्तों, खूंटाघाट डैम पूरा पानी से भर चुका है। कहाँ गिस यार, बहुत अभी पीछे हूँ मैसेज सब में। और इसका जो खूंटाघाट हमन नइ आ सकन भाई, बाकी झन आ सकत होही, ओ डाहन के रहत होही ते मन ह। गरियाबंद से हूँ कहाथे, गीतराम निषाद बाय दीदी कहाथे, बाय। गीतराम यादव वेरी नाइस कहाथे, thank you भाई। सारंगढ़ काली मंदिर गई हो कहाथे? हाँ, मैं गे हूँ, काली मंदिर गे हूँ और का एक ठो जगह है, नहीं पता मोला, लेकिन याद नहीं आथे, बोले से याद नहीं आथे, नाम लिख के, मतलब लिखबे ना तो ओकर बाद याद आ जी मोला। हाँ, गे हूँ काली मंदिर और कुछ ना वहाँ पे रहिसे, बहुत पुराना हवे वो जगह, तो वहाँ भी गे रहूँ। बाबूलाल गोपे, आपसे मिलना चाहते हैं, कहाँ मिलोगे आप, ऐसे कहाथे। भाई, मैं भिलाई के हरहूँ, आप मन बताओ। हेलो जी कहाथे, राम राम हो सगा कहाथे, राम राम पुरुषोत्तम। कहाँ से हो जी कहाथे, मैं भिलाई छत्तीसगढ़ के हरहूँ। टैक जन सक्ती कहाथे, सक्ती जिला। Welcome है भाई सबके। विनोद शिंदे महाराष्ट्र कहाथे, सबके welcome है। तिलक दास मानिकपुरी, मैं दुर्ग से कहाथे, welcome है भाई। मुस्कान जी कहाथे, हेलो अंजलि। बिट्टू, सारंगढ़ में किस किस जगह से घूमी हो? मोला नहीं पता, 10 दिन रहे हूँ, लेकिन मैं बहुत एकदम जरूरी काम से रुके रहे हूँ, तो ज़्यादा नहीं घूमी हूँ, कुछ दिन ही बस घूमे हूँ। रुकमणी मोहन, राधे राधे, हमारा भी सपोर्ट करिए प्लीज, फोन आपसे रिक्वेस्ट कर। मैं नया रायपुर सोनपरी से सुरेंद्र सपना बोलथे। नत्याथ निषाद, बहुत मुश्किल है नाम बोलना। मैं मॉडल से हूँ। नीरज तिवारी, कहाँ से हो कहाथे? मैं भिलाई के हरों। और इतना झन देखत हो, कौन कौन सब्सक्राइब करे हो बताओ, जल्दी जल्दी सब्सक्राइब करत का। राजनांदगांव चाहत। कितने बजे से कितने बजे तक रहते हो ऑनलाइन? मैं व्लॉग वीडियो डालथों ना जब 9 बजे, तो मैं यहाँ 10 बजे तक ऑनलाइन रहथों, ओकर बाद आधा घंटा ऑफलाइन रहथों, ओकर बाद 10:30 से ना जितना टाइम हो सके उतना टाइम तक मैं लाइव बैठे रहथों, और फिर शाम को 6:30 बजे या तो 5:45 बजे लाइव आथों। नीरज तिवारी, भिलाई में शिव पुराण सुने हस? हाव, मैं सुने हूँ और गे भी रहे हूँ, वीडियो भी डाले हूँ, आप मन देखू। बाबूलाल, सोमनाथ में बाढ़ आया है और बहुत पानी गिर रहा है रायपुर पर। नदिया, नदिया, रायपुर नदिया, रायपुर नदिया कहाथे। राजकुमार साहू, भिलाई में महूँ हरव कहाथे। कहाँ पास के कोन? भिलाई बहुत बड़े हे, बताओ कदे जगह के हरो। बलदेव, मोर भी सपोर्ट करबे दीदी कहाथे। हाँ भाई, आप मन कंटिन्यू बने रहो ब्लॉग में और लाइव वीडियो में, और अपन वीडियो मन ला भी अच्छे से डाले करो डेली। मेहनत करहू त जल्दी वो होथे, अपन भी मेहनत करे लगथे। हाँ, सपोर्ट भी चाहिए रहिथे सबके, है ना माँ? और मोला भी कोई ऐसे सपोर्ट नहीं करे, ऐसे नहीं, सब सपोर्ट करथे, लेकिन मैं भी मेहनत करथों, लाइव आथों और वीडियो डालथों, तब तो ही कोई सपोर्ट करत ना। जीतराम यादव, गरियाबंद से हूँ कहाथे। अच्छा भाई। रुपेश कुमार हाय कहाथे। रुपेश कुमार जय श्री राम कहा, जय श्री राम। हेलो सब कोई ला। अभी अभी आए हो क्या ऑनलाइन सिस्टर? मैं ऑनलाइन से हट रहा हूँ सिस्टर, आप नहीं होती। मैं गोठियात हूँ भाई, नहीं गोठिया रही हूँ कहात, ले तो बता माँ। बाबूलाल। ले ना भाई, मैसेज कर, मैं तो गोठियात हूँ, अत्तेक अकन मैसेज आ जाथे ना, तो अब बहुत से के मैसेज छूट गया। और ऐसे बोलथे, पता है कि मोर नाम लेके नहीं बोलस, मैसेज ला तो पढ़ लेथस ऐसे करके, तो नाम लेके भी बोले लगथे, तो ओकर वजह से देर हो जाथे। राजन, आप दुर्ग में कहाँ से कहात? मैं दुर्ग के नो हूँ, भिलाई के हरों, दुर्ग जिला हरे भले। दीपक, हाय दी कहाथे, हाय भाई। विकास कुमार, भिलाई कहाथे, हाँ मैं भिलाई के हरों। विक्की सोनी, मैं भी भिलाई से कहात। भिलाई में कौन से जगह से हो आप मन? जतेक झन भिलाई से देखत हो, बताओ कौन से जगह के हरो। दीपक, हेलो दी कहाथे, हेलो भाई। अति सुंदर गोठ बात करते हो, निषाद जी कहाथे, thank you भाई। शेखर पटेल, राम राम जी कहाथे, राम राम भाई। रजन, बिलासपुर कहाथे। पुष्पक नगर जानते हो क्या? ऐसे कहाथे, माँ जानती है पुष्पक नगर? पुष्पक कहाँ पास है भाई? मैं नहीं जानों पुष्पक नगर। भिलाई में भले रहथों, लेकिन पहली बार सुने हों। मैं वहीं से हूँ कहाथे। अच्छा, लड़की हस कि लड़का हस? विक्की सोनी, लड़की। दीपक कुमार नायक, हाय बोलत, हाय भाई। मैं जशपुर से हूँ कहाथे, welcome है भाई। जशपुर से देखत हो आप मन ह, और सब्सक्राइब करे हो कि नहीं करे हो, जल्दी जल्दी सब्सक्राइब करो। गुलशन यादव, का सब्जी खाए सगा कहाथे? हमर यहाँ अभी बने हे मसूर, लेकिन खाए नहीं हन अभी, लाइव हटहूँ तब खाहूँ। दीपक, हाय भाई। लाइव में बस लड़की मन ला देखे, हमला कोन देखही कहाथे। वाह भाई। बाबूलाल, घटा रानी जोगमाया। रुक भाई, तोर मैसेज ला पढ़त हूँ बाबूलाल। हेलो ममा दाई कहाथे, हेलो भाई। हाय भाभी जी कहाथे, हाय भाई। बीजेंद्र सिंह, हेलो कहाथे, हेलो। गुलशन यादव, मैं भिलाई से कहाथे, भिलाई में कहाँ से हो आप मन बताओ। बहुत झन के नोटिफिकेशन आ जात, पता है, रील में या तो कोई भी हम कमेंट करत जात ना इतना सारा। कमल पंडरिया, कमल एंड लक्की साहू कहाथे। विजेंद्र सिंह भाई, का लिखत हस? हटा दूँ मैं तोला। हमरो ला तो सुन ले, वो कहाथे, ले ना बोलना भाई। पंडरिया जानती हो कहाथे, नहीं जानो भाई, सुने बस हों हाँ। झरोखा के पास है। भिलाई झरोखा ए का, नहीं पता भाई, कहाँ पास बोलत हस। दीदी तू कहाँ से बोल रही हो? कहाँ? मैं भिलाई से बोलत हूँ, भिलाई छत्तीसगढ़ से। और इतना झन देखत हो, जल्दी जल्दी सब्सक्राइब करत जाओ। पंडरिया, पंडरिया सुने बस हूँ। कौन से जिला में पड़थे भाई? कमल एंड लक्की साहू, बताओ कौन से जिला में पड़थे? हाँ, पता है, कवर्धा है। योगेश यादव, कौन गांव के हरस दीदी? कहाथे, मैं भिलाई के हरऊँ। क्या है, नाम नहीं ले रही है। कमल एंड लक्की साहू, इतना टाइम से तो बोलत हूँ भाई, हाय बोलत हे, हाय। योगेश यादव, मोरो नाम ले देना दीदी। पाली से हरों, पाली सुने हो। गुलशन यादव, मैं यादव पारा से कहाथे। यादव पारा से कहाथस भाई, बता मोला पहचानथस कि नहीं पहचानस? सीजी, ओती पानी गिरत हे। हाँ, पानी गिरत हे भाई। इंस्टाग्राम चलाथव जी मुस्कान? हाँ, मैं चलात हूँ इंस्टाग्राम। कमल एंड लक्की साहू, कवर्धा के पास पंडरिया है, भोरमदेव के पास है। भोरमदेव घूमे ल नहीं गे हूँ, मौका मिलिस लेकिन मैं हाँ नहीं गे हूँ, मौका मिलिस तब भी से। पाली कौन कौन सुने हरा? योगेश यादव। बता गुलशन यादव, मोला जानथस का? जानथव तोला कहाथे। कदे, मतलब एड्रेस मत बता मोला, मोर फैमिली में कोई काकरो नाम बता दे तो फिर मैं जान जाहूँ। एड्रेस मत बताबे भाई, काबर अलाउड नहीं है यूट्यूब में ऐसे बोलना, तो एड्रेस मत बताबे। मोर घर में कोन ला जानथो ओकर नाम ले दो, फिर मैं जान जाहूँ। कमल बोलत हे, आप पंडरिया कभी आओ घूमने कहाथे। हाँ भाई, आबो। राजेश गुप्ता, हेलो, कैसे हो आप? हमको पहचान रही हो कि नहीं? नहीं भाई, मैं नहीं पता। मैं लोगो देख के, मतलब ना, ओमे फोटो या तो ना कुछ लगे रहथे ना, तो ओला देख के पहचानथों। और हमेशा कमेंट करत रहथे ना, ओकर कमेंट ला जान जाथों। विजय कुमार केवट, महू केवट कहाथे। हाँ, एम लिखाए है ना आईडी में नाम, तो मैं देख के जान गेहूँ केवट। Welcome है भाई, कहाँ से देखत हो विजय कुमार? गुलशन यादव, जानथों तोला कहाथे। बाबूलाल, घटारानी जखमई गया हूँ। हाँ, मैं घटारानी गे हूँ, जतमई, घटारानी, चंपारण गे हूँ, ओ डहान राजिम में, ओ डहान घूमे हूँ मैं। हाँ, तीनों जगह घूम ले हूँ। और राजिम लो तो घूमेच हन, वो तो मेन हरे वही। हाय बोलत हे, अतना बड़े नाम लिखाए और पढ़त ले पागल हो जाऊँ। गुलशन यादव, बहुत मस्त वीडियो बनाथस कहाथे। Thank you भाई। रमेश कोयल, कहाँ के हस कहाथे? मैं भिलाई के हरौं, भिलाई दुर्ग के। बारिश कितना समय से हो रहा है? रात से बारिश होथे का माँ? हाँ, कहाथे रात में बारिश होत रहिस हे और बंद नहीं होए अभी तक। दुर्गा प्रसाद भट्ट कुमगरी से है, से हाय दीदी कहाथे। हेलो बहिनी। राजेश, इंस्टा आईडी मुस्कान निषाद हे मोर इंस्टा आईडी। कमल एंड लक्की साहू, हमारी जोड़ी कैसी है? मेरा डीपी वाला फोटो में है। अच्छा है भाई, फोटो देख के ही मतलब पहचान जाथे इसे। रमेश, पानी गिरत हे का? वो कहाथे, हाँ, पानी गिरत हे भाई। सोहन कुमार हाय बोलत, हाय भाई। राजेश गुप्ता ओके कहाथे। कमल एंड लक्की साहू thank you कहाथे, welcome भाई। राजेश गुप्ता, तू तो सबको भाई है। भाई, यहाँ मैं छत्तीसगढ़ से हरों, छत्तीसगढ़ी हरों, तो हर कोई ला भाई बहन बोलूँ, है ना, बाहर से नहीं हूँ कि मैं कोई भी कुछ भी बोलूँ। तो आप मन ला भाई बहन सुनना है तो आप मन ब्लॉग में बने रहो, लाइव वीडियो में, तो जा सकते हो आप मन। रमेश गोयल, का सब्जी खाए हस वो कहाथे। मैं हा खाए नहीं हूँ भाई, खाहूँ खाना, लाइव ऑफ करूँ ना तब मैं खाना खाहूँ। और हमारे यहाँ बने हे मसूर के सब्जी। जीतराम यादव, भूतेश्वर नाथ आना गरियाबंद दीदी कहाथे। हाँ भाई। बाबूलाल, घटा रानी एक दिन घूमने के लिए आया था। घटा रानी में बहुत बार चल दे हूँ और चंपारण भी चल दे हूँ। चंपारण याद नहीं रहत रहिस हे, हाँ, लेकिन बता देत रहूँ, मतलब ना, छोटे वृंदावन ऐसे करके थोड़ा, मतलब अपन तरफ से ऐसी बोलूँ मैं, हाँ, वृंदावन वैसे ही, मतलब थोड़ा बहुत ऐसी लगे मोला, तो छोटे वृंदावन ऐसे बोलूँ मैं, हाँ, वो जगह के नाम ला। तो अब चंपारण बोलथों। गुलशन यादव, देख दीदी, तुहर घर के सामने में बाहर खड़े हों दीदी कहाथे। भाई, मैं लाइव से तो हट नहीं सकूँ। बता, मोर घर के काकरो नाम बता दे, फिर मैं जान जाहूँ। कोई पहचानत होवे त मोर घर के। कमल एंड लक्की साहू, मैं सब्सक्राइब कर दूं क्या? ऐसे कहा भाई, आप मन के मर्जी, अगर आप मन ला अच्छा लगे तो सब्सक्राइब करूँ, मैं कैसे बोल सकता हूँ। और बाकी झन सब्सक्राइब करो, आप मन ला भी अच्छा लगत होही त। रमेश, सावन मानथस कि नहीं? सावन मानथो भाई, मैं हा बहुत ज्यादा। सावन नहीं मानहूँ, ऐसे हो नहीं सके। बाबूलाल हेलो कहाथे, हेलो भाई, जल्दी जल्दी सब्सक्राइब करो, इतना झन देखत हो। गुलशन यादव, बता, मोर घर के काकरो नाम बता दे। इतना झन देखत हो, लेकिन सब्सक्राइब करहू कि नहीं करहू पता नहीं है। ओए होए, का हो गई भाई कमल? चौहान जी, मेरे से शादी करोगी? नहीं करो भाई, मैं अपन जात सगा में शादी करहूँ। अगर यही सब बोलना है तो जा सकते हो, यहाँ लाइव से हट सकते हो, या तो मैं हाइड कर देता हूँ। कैसा हो नोनी दाई कहाथे। काय भाई, बतावा का हो गिसे? जल्दी जल्दी सब्सक्राइब करो, इतना झन देखत हो, बता नहीं सको, लेकिन सब्सक्राइब करहू कि नहीं करहू पता नहीं। बात कर लेथो लेकिन सब्सक्राइब करे भुला जाथो। त गोठियाए घलो करो अउ सब्सक्राइब घलो करे करो। महेंद्र कुमार, मैं तो सब्सक्राइब कर चुके हूँ कहाथे। Thank you भाई। मिस्टर संदीप, संदीप, कहाँ तक पढ़ाई करे हस? मोर पढ़ाई चालू है अभी। मैं 12वीं पढ़े मोला 4 साल हो गया और अभी बाकी के पढ़ाई चालू है। और मैं घर में रहथों तो मैं सिलाई करथों और वीडियो बनाथों और घर के काम करथों बस। कमल एंड लक्की साहू, प्लीज प्लीज, का हो गए भाई? काबर प्लीज कहाथस? और जेला गलत कमेंट करना है वो जा सकते हो यहाँ से। कहाँ गुलशन यादव, कहाँ गए भाई गुलशन? बता, नाम पूछत हूँ। कौन सा सब्जेक्ट में? मैं बायो ले रही हूँ, बायो। गलती से उस टाइम बताने वाला कोई नहीं रहिस हे, बताने वाला रहिस हे, लेकिन वहाँ जो सपोर्ट करने वाला रहिस हे, वो ये दुनिया में नहीं है, तो उतना इंटरेस्ट नहीं लगिस। बताओ बाकी झन कहाँ कहाँ से देखत हो, बताओ बाकी झन। और इतना झन देखत हो कंटिन्यू, बता नहीं सकूँ, लेकिन का का सिलाई करथस? सिलाई का सिलाई करूँ भाई? ब्लाउज सिलथों, सूट सिलथों। प्रिया गायकवाड़ हेलो कहाथे, हेलो जी कहाथे, हेलो हाय। डीजे यादव, मैं राजिम से हूँ कहाथे, welcome है भाई। राजिम से हो, मोला पहचानथो कि नहीं पहचानो, बताओ। राजिम के भी वीडियो डाले हे मोर यूट्यूब चैनल में, तो देखो जरूर। तै कहाँ के हस कहाथे संदीप? मैं भिलाई के हरों, भिलाई छत्तीसगढ़ के। प्रतिभा, मैं तिल्दा कहाथे। वेलकम हे बहिनी। डीजे यादव नहीं कहाथे भाई, सब्सक्राइब करे हो कि नहीं करे हो डीजे यादव? और बाकी झन बताओ, सब्सक्राइब करे हो कि नहीं करे हो? जल्दी जल्दी सब्सक्राइब करो। प्रिया गायकवाड़, आम्ही ओडिशा से हूँ कहाथे। रिकेश, आपका गांव कौन सा है? मैं भिलाई के हरों। और कौन सा कॉलेज में पढ़थस? मैं कॉलेज वॉलेज में नहीं पढ़ूँ, मैं ऑनलाइन फॉर्म वाले हरों। पुष्पा देवी, बहन जी आप कहाँ से हो कहाथे? मैं भिलाई से हूँ, भिलाई छत्तीसगढ़ से हूँ। किशन कुमार हाय बोलत, हाय भाई। प्रतिभा, तिल्दा आबे त बताबे, तोला हमर गांव घुमाहूँ कहाथे। हाँ बहिनी, आहूँ त बताहूँ। मनीष निर्मलकर, कॉलेज में हो क्या बहन कहाथे? ऑनलाइन फॉर्म वाले भाई। प्रिया गायकवाड़, मैं उड़ीसा के हरों कहाथे। हाँ बहिनी, ओडी लिखे ना तो मैं जान गे रहूँ ओडिशा ही होही, ऐसे करके फुल फॉर्म वही होही। राकेश, हाय मिस कहाथे, हाय भाई। जीएस टेक्निकल जी कहाथे। कुंदन हाय, चंदू साहू हाय, कुंदन हेलो कहाथे। सबला हाय हेलो और जल्दी जल्दी सब्सक्राइब करो, इतना झन देखत हो ता। सपना लहोटी हाय, अजय हेलो, सबला हाय हेलो, इतना झन देखत हो, जल्दी जल्दी सब्सक्राइब करो। जात हन फिर खाना खाबो, भूख लगत हे। दुर्गा प्रसाद भट्ट, मैं लड़की नहीं हूँ, लड़का हूँ दीदी। कुमगरी से जय श्री राम बोला। जय श्री राम भाई। दुर्गा भट्ट ऐसे लिखा रहिस हे, कोई बात नहीं भाई, मिस्टेक हो जाथे, आप मन बता दे करो। ठीक। केदार यादव हाय बोलत, हाय भाई। चंदू साहू, कहाँ से हो भाई? का लिखत हस चंदू? हट जा लाइव से, मैं छत्तीसगढ़ के हरों, त ऐसे मत बोल। कहाँ के हरो वो कहाथे? मैं भिलाई के हरों भाई, भिलाई छत्तीसगढ़ दुर्ग के। चंचल ब्लॉगर, प्लीज सपोर्ट करबे। ओके बहिनी कहाथे। हाँ भाई। कमल एंड लक्की साहू, कब से इग्नोर कर रही है कहाथे। कहाँ इग्नोर करे भाई, कहाँ पास कमेंट करे हस? कहाँ कमेंट करे हस? अभी तो कमेंट नहीं करे हस। और कमेंट ला अगर छूट जाथे तो, इतना फास्ट मैसेज आथे तो छूट जाथे, एक आध ठो तो हो जाथे वैसे, लेकिन इग्नोर नहीं करूँ। चंदू साहू, का हो गे वो कहाथे। भाई, ऐसे सब कमेंट मत करबे। कहाँ से हो जी, प्रॉपर बताओ। मैं हा भिलाई के हरों, भिलाई दुर्ग के, छत्तीसगढ़। बंसीलाल साहू, नींद नहीं आए, नहीं हुए हे का? भाई, का लिखे हस बंसीलाल साहू, अतना टाइम में आए हस? का साग खाए हस बहिनी कहाथे। मैं हा अभी खाए नहीं हूँ, मसूर बने हे खट्टा में। अजय, आपकी शादी हो गई क्या? देख ले प्रूफ और ब्लॉग ला जाके देख लेबे, होए कि नहीं होए। गुलशन यादव, दीदी मैं हा ना मजाक करत हव, मोर मामा गांव हरे भिलाई हा कहाथे। हाँ भाई, कोई बात नहीं। बताने के thank you कहाथे। आओ, वेलकम भाई। सुनील, धमतरी आओ मुस्कान जी, गंगरेल डैम घूमने। धमतरी घूम ले भाई, और अभी तो आए के मौका नहीं मिलत हे। हाँ, धमतरी से कोई आने वाला है। चंदू साहू, तोला ब्लॉक करत हँव। आप क्या करते हो कहाथे? मैं कुछ नहीं करूँ भाई, सिलाई करत हूँ घर में और वीडियो बनात हूँ और घर के काम बुता करत हूँ। रूबी नायक, कोन जिला के हरस? मैं दुर्ग जिला के हरों, दुर्ग जिला, भिलाई। हमर यहाँ पानी गिरत हे, आप मन के यहाँ गिरत हे का? रात कन के पानी गिरत हे, एकदम निकलना मुश्किल हो जाथे पानी पानी में एकदम। बंसीलाल साहू, धान के निंदाई हो गया कहाथे। हमर यहाँ खेत खार नहीं है भाई, तो हमला नहीं पता, अब होगे होही शायद। सिंदूर नहीं डाले हो यार आप कहाथे। भाई मोर व्लॉग वीडियो ल जाके देखबे, मोर शादी होए हे कि नहीं होए हे, आप मन ला कंफ्यूजन बहुत ज्यादा है, तो देखो जरूर जाके। अजय, आप हिंदी साफ नहीं बोलते। मैं हिंदी नहीं बोलूँ भाई, मैं सीजी में वीडियो बनात हूँ, तो छत्तीसगढ़ी भाषा में वीडियो बनात हूँ, तो वैसी भाषा में बोलूँ ना, लेकिन कोई समझ नहीं आए ना, तो हिंदी में बोलत हूँ थोड़ा बहुत। आर शुक्ला, मैं भिलाई से हूँ कहात हो, भिलाई से कहाँ से हो भाई? जल्दी जल्दी सब्सक्राइब करो, इतना झन देखत हो, एक कम 60 झन। कमल एंड लक्की साहू, मैं भी घूमने आऊँगा भिलाई कहात। Welcome है भाई सबके, सब आहू घूमे बर भिलाई। माँ आवत हे, अब भुला गे थे। नरेंद्र प्रसाद साहू, भिलाई आ घूमने। कोन ला कहाथस भाई, मैं भिलाईच के हरूँ। प्रवीण चिनू हाय कहात, पिंटू वर्मा हाय भाई, आप मन सब अभी आवत हो। रवि नायक, आज झड़ी कर दे हाव एकदम ज्यादा, लेकिन मौसम ना, मतलब ना अभी धूप निकलत हे ना, मोर माँ ना यहाँ पे बैठे रहिस ना, तो उठ के गिस हे कपड़ा धोऊँ ऐसे करके। आप ही बताओ प्लीज कहाथे। का बताओ भाई, आप मन कैसे हो बताओ। कीर्तु पटेल, यही है शायद कीर्तु पटेल। तै कोन गांव के हरस कहाथे? मैं भिलाई के हरौं, दुर्ग भिलाई के। भिलाई सेक्टर 6, भिलाई सेक्टर 6 में कपड़ा खरीदे ल जात हूँ, पावर हाउस, तो वही रोड से जात हूँ, सेक्टर 6 पड़थे। मैं भिलाई आ रहा हूँ दीदी कहाथे प्रवीण चिनू। हाँ भाई, welcome है आप मन के। बिलासपुर बोल रहा हूँ। और गलत कमेंट करना है तो भाग जाओ यहाँ से, मैं तो डायरेक्ट में ब्लॉक करहाँ। पिंटू वर्मा, क्या कर रही हो जी कहाथे? कुछ नहीं करत हूँ, लाइव में बैठे हुए। देखो, मोर मोबाइल में कभी कमेंट नहीं आया ना, तो एला चालू रखे हूँ। अजय, मैं रामनगर नैनीताल उत्तराखंड से हूँ कहाथे, welcome है। चालू करना बहन। आप ही बताओ ना यार, सच में आपकी शादी हो गई क्या, ऐसे कहाथे। भाई मोर व्लॉग ला देखबे तब पता चलही। तो विनायक भाई व्लॉग देखो आप मन, तब पता चलही सब कोई ला ये सब क्वेश्चन। अंबिका नेताम, मैं भी भिलाई से हूँ कहाथे। भिलाई में कहाँ से हो बहन, बताओ। ओम कहाथे। नहीं लग रही हो, शादी हो गई है, ऐसा कहाथे। मैं काकरो से नहीं मिलना चाहूँ, जोन जोन ला मिलना रही आ सकते हो भिलाई में, ठीक। रानू साहू, तुँहर डहन पानी गिरत हे दीदी कहाथे। हव, रात कन के पानी गिरत हे, छोड़ेच नहीं एको कनी। नहीं भाई, हमन खुद ही शॉपिंग कर लेथन। आर शुक्ला, आपका शादी हो गया है क्या? व्लॉग देखो आप मन। कीर्तु पटेल, आओ कभी हमरो तरफ मोंगरा डैम देखे बर, अम्बागढ़ चौकी। मोंगरा डैम गे हन माँ? अम्बागढ़ चौकी गे हन हमन हा। वहाँ से मोर मामी आए हे अम्बागढ़ चौकी से, तो गे हन। और चिल्हाटी और महाराष्ट्र बॉर्डर ए डहान पूरा गे हन हमन। पिंटू वर्मा, आप कौन से कास्ट के? मैं निषाद हरों, निषाद राज वाले। अंबिका नेताम, आप भिलाई में कहाँ से हो? मैं एड्रेस नहीं बता सकूँ, आप मन बताओ कहाँ से हो, मोला यूट्यूब परमिशन नहीं दे हे अभी। आप मेरे से बात नहीं कर रहे हो यार, कहाथे। का होगे भाई? बंसीलाल साहू, हरियाली में का रोटी रांधे, कहाथे। नहीं रांधे हन, काली जुआर रांधबो। नंबर मिलेगा क्या, ऐसे कहाथे। नहीं मिल सकते नंबर। प्रवीण चिन्हू, हाय हेलो कहाथे। बोल भाई, भिलाई आत हूँ कहाथस। पिंटू वर्मा, मोर नाम सुमन है, पिंटू नहीं जी, कहाथे। अब जो नाम लिखा है वही नाम ला पढ़ूँ ना, मोला नहीं पता है कि का नाम है ऐसे तो। धनेंद्र सिंह, हेलो दी कहाथे। हेलो भाई, आप कौन से भिलाई से हो? छत्तीसगढ़ दुर्ग भिलाई वाले। रानू साहू, कितना पढ़ाई करे हस दीदी, कहाथे। चालू है अभी। नवल यादव, क्या कर रही हो? कुछ नहीं करत हूँ, लाइव में बैठे हूँ, बात करत हूँ आप मन से। अजय, आपको देख के नहीं लगता कि आपकी शादी हो गई होगी। आप मन ब्लॉग देखो ना तो कंफ्यूजन दूर हो जाही आप मन के। विजय, कौन गांव के हरस नोनी, कहाथे। मैं भिलाई के हरों। कहाँ से हो तुम, कहाथे। भिलाई से हूँ। नहीं हुई है यार आपकी शादी। आप मन ब्लॉग देखो, शादी होए कि नहीं होए तेला। कल भिलाई आएंगे, कहाथे। हाँ प्रवीण सिन्हू आहू। आप भिलाई पावर हाउस के हो लगता है, मैंने आपको देखा है। हाँ, पावर हाउस में जात रहत हूँ। रानू साहू, बताओ ना दीदी, कहाथे। चालू है बहिनी पढ़ाई अभी। कहाँ से देखत हो रानू? GS technical, आजकल के टूरा मन के आदत ठीक ठाक नहीं हे दीदी, लापरवाही ज्यादा करथे। हाँ, बहुत ज्यादा लापरवाही करथे और कुछ भी बोल देथे, तो हमन तो जवाब देथन। बिना सुने कोई आगे नहीं बढ़े, बिना लड़ाई होए कोई आगे नहीं बढ़े। तो अजय, ओके बाय कहाथे, ओके बाय। जल्दी जल्दी सब्सक्राइब करो, इतना झन देखत हो। भाटापारा से दीदी कहाथे, welcome है बहिनी, भाटापारा से देखत हो। जल्दी से 700 कंप्लीट कर दो, 71 झन देखत हे। प्रवीण चीनू सब्सक्राइब करना कहाथे। भाई बोलो प्रवीण चीनू, सब कोई ला बोले करो सब्सक्राइब करे बर। आप पावर हाउस पावर हाउस में, मैं नहीं जानों कौन इंसान मोर व्लॉग देखथे, कौन मोर पहचानथे, ये मैं नहीं जानों। आप मन मोला देख के पहचानहू कि नहीं पहचानहू, एला मोला बताओ पहले कि मैं वीडियो बनात रहूँ चाहे ना बनात रहूँ, आप मन मोर फेस ला पहचान जाहू कि नहीं पहचानहू। अरे कुछ काम कर ले बहिनी, मोर काम वाम सब खतम हो गए हे। मैं हा अपन टाइम निकाल के आथों लाइव, 1 घंटा के टाइमिंग देथों यूट्यूब ला अपन। प्रिया गायकवाड़ बोलत हे, आना मम्मी, मैं टाइम निकाल के आथों ना। ये मोर बहुत जरूरी काम है, अगर मैं अभी पीछे हट जाऊँ ना तो मोर डबल मेहनत करे लगही। गुलशन यादव, दीदी मैं मजाक करत हूँ दीदी, मोर मामा गाँव हरे भिलाई हा, मैं तो धमतरी के हरऊँ कहाथे। कोई बात नहीं भाई, भिलाई आहू तो बताहू। भिलाई आहू तो घूमे तो आहू। बंसीलाल साहू, हरेली तिहार में हमारे गांव आहू कहाथे। दुर्ग के तो हस का भाई, दुर्ग कहात रहिस ओ दिन, अब मैं पता नहीं कौन गांव। ओ देखो, हमर गांव आहू कहाथे, माँ हा सबला बुलात हे। माँ हा बुलात सब झन ला, सब्बो झन आहू। गाड़ा बइला कंपटीशन। रानू साहू, मैं तोला पहली बार देखत हूँ दीदी कहाथे। हाँ बहिनी, नया नया फेस अभी कोई नहीं पहचानत हे, वीडियो बनात जाहूँ ना तब पहचानही। रोशन वर्मा, जय जोहार कहाथे, जय जोहार भाई। जीएस टेक्निकल, मैं ह बेमेतरा के हरव दीदी, मैं ह। हाँ भाई, बेमेतरा से बहुत झन देखत हे। रोज आथस का? मैं पावर हाउस रोज नहीं आऊँ। छत्तीसगढ़ में का अच्छा लगता है? संतोष पटेल पूछत हे, छत्तीसगढ़ में का अच्छा लगता है? छत्तीसगढ़ में रहना ही सौभाग्य के बात है ना माँ, इतना अच्छा शुद्ध हवा और मस्त बात यहाँ के। रानू साहू, तै वीडियो नहीं बनास का दीदी कहाथे। मैं वीडियो तो बनाथों बहिनी, रील्स वीडियो भी बनाथों और ब्लॉग वीडियो भी बनाथों, लेकिन आज ब्लॉग नहीं डाले हूँ। सोचे हूँ आज लाइव सिर्फ आहूँ ऐसे करके और ब्लॉग वीडियो कल डालहूँ। का खवाबे कहाथे, का खाऊ बताओ। कल हरेली हे त चीला रोटी खाए ल मिलही आप मन ला। महेंद्र कुमार, जा दीदी खाना खा ले कहाथे। भाई ते अभी तक नहीं गेस, मोला लगिस चल दे हवे ऐसे करके। हाँ भाई मैं खाना खाहूँ अभी थोड़ा देर में, कनिक और बैठ जाथों, 10 मिनट टाइम दे देथों, ओकर बाद फिर जाहूँ। अभी पढ़ाई कर रहे हैं क्या? हाँ। पूर्णिमा, ते कहाँ के हरस कहाथे? मैं भिलाई के हरों। अउ आप मन बताओ, सब झन कहाँ कहाँ के हरो? अपन अपन गांव के नाम लिखो अउ जिला के नाम लिखो, फिर मैं बतात हूँ नाम बोल के, गांव के नाम बताहूँ आप मन के, ठीक? पानी गिरत हे का? गीता पूछत हे। हाँ, पानी गिरत हे। पुष्पा, हेलो दीदी कहाथे। हेलो बहिनी। मैं हाँ आपके वीडियो एडिटिंग में आपका मदद कर सकता हूँ। अगर आप मन चाहत हो भाई, मैं वीडियो एडिट खुद करथों, हर चीज़ मैं ही करथों, मोला कोई हेल्प नहीं करे अभी तक, और खुद ही मेहनत करहूँ ना त ठीक लगही मोला। कोई अभी तक हेल्प नहीं करे वीडियो एडिट, कोई जाने भी नहीं मोर घर में कि कैसे एडिट होथे। पूर्णिमा, छत्तीसगढ़ में कहाँ रहिथस कहाथे? भिलाई, दुर्ग भिलाई के हरों मैं हा। राजेश, हाय बोलत हे, हाय भाई। पूर्णिमा, मैं राजनांदगांव बोरी के हरों कहाथे। Welcome है बहिनी, सब्सक्राइब करे हो नहीं करे हो, सब्सक्राइब जरूर कर लूहू। का सब्जी बनाए हे मम्मी जी हा कहाथे? मसूर बना हे। मसूर और प्याज। मसूर खट्टा में ना माँ? जिला बेमेतरा, गांव पंचभैया। पंचभैया, जिला बेमेतरा। आर शुक्ला भाई का बोलत का हस पता नहीं। गीता, आरंग से, जिला रायपुर कहाथे। Welcome हे। रोशन वर्मा, वाह, खुश हो गए। संतोष, आप कोरबा आए हो क्या दीदी कहाथे? कोरबा नहीं आए हूँ बहिनी मैं हा। रोशन वर्मा, जिला राजनांदगांव, डोंगरगढ़। ए ददा, डोंगरगढ़ ले देखत हो। डोंगरगढ़ ले बहुत झन देखथे और दो या तीन झन देखथे, मतलब ओमन सब्सक्राइबर हरे। कामिनी ढीवर, हाय बोलत, हाय बहिनी। चंद्रशेखर केवट, महासमुंद बसना कहाथे। महासमुंद बसना, सरायपाली बसना, वही वाले। आपके इंस्टा के आईडी ला बतावा ना कहात, मुस्कान निषाद सर्च करहू आ जही। कृष्णा भगवान के फोटो लगे। मैं दुर्ग से हूँ दीदी कहाथे, आर के विशु। बंसीलाल साहू, वेतन मिलथे कि नहीं? पैसा अभी नहीं मिले मोर, पैसा आए में टाइमिंग हे अभी। रमाकांत निषाद हाय बोलत, हाय भाई। हेमू कुमार वर्मा, हाय सिस्टर, हाय भाई। रोशन वर्मा, हाँ कहाथे। जीएस टेक्निकल, thank you दीदी कहात, welcome भाई। आर शुक्ला भाई का का बोलथे, मोला समझ ही नहीं आथे। अरविंद कुमार को। माखन निषाद, हाय भाई, लाइव में आए रहेस और एक बार मैं नाम पढ़े रहूँ माखन निषाद और मुस्कान बोल दे रहूँ गलती से, लेकिन कोई बात नहीं। माखन निषाद गुड मॉर्निंग कहाथे, गुड आफ्टरनून हो गे, गुड आफ्टरनून और जय जोहार। पवन पटेल हाय दीदी कहाथे, हाय भाई। रोशन वर्मा, बमलेश्वरी आना बहन कहाथे, हाँ भाई आबो कभू मौका मिलही त, अभी तो आए के मौका नहीं है। रमाकांत निषाद, कहाँ से बोलत हे? मैं भिलाई से हरों, दुर्ग भिलाई के। प्रवीण चीनू हाय। मिस्टर जय व्लॉग्स, कहाँ से हो दीदी आप? बोलत हे, मैं भिलाई दुर्ग के हरों, भिलाई दुर्ग, दुर्ग भिलाई दोनों बोल सकते हो। मैं रोज आता हूँ लाइव में। लाइव बोल भाई, लाइव कहाथे प्रवीण चीनू, लाइव बोल, लाइव, लाइव वीडियो। त्रिलोकी साहू, कहाँ से है? मैं तो भिलाई के हरों भाई, आप मन बताओ कहाँ से हो? तै पढ़ाई करत हस का दीदी कहाथे? हाँ भाई। आर के विशु ऑफिशियल, हाँ। आप मन बताओ कहाँ कहाँ से हरो, कौन कौन मोला पहचानथो? इतना झन देखत मम्मी, लेकिन सब्सक्राइब करत कि नहीं पता, है ना? बैठे बैठे चलो 700 कंप्लीट करा दो। कोलर से दीदी, त्रिलोकी साहू कोलर से दीदी कहाथे। कौन से जिला पड़थे बहन? चंद्रशेखर, शादी होगे कहाथे भाई, व्लॉग देखो आप मन। अभनपुर, अभनपुर, अभनपुर में गे हन, अभनपुर ला भी पार करके राजिम जाथन। जे के जांजगीर, एक झन तो मोला बोलिस सिंदूर नहीं लगा हस ऐसे करके, पूछ भी लिस आपके हस्बैंड क्या करते हैं करके। रोशन वर्मा ओके कहाथे। कितना फॉलोअर्स हवे पता नहीं चलत हे आपके आईडी म इंस्टाग्राम। मैं आप मन ला इंस्टाग्राम आईडी खोल के बतात हूँ। हाय बोलत हे, मैं करे हाँ दीदी सब्सक्राइब कहाथे आर के विशु ऑफिशियल। Thank you भाई। पवन पटेल, पवन राजिम से कहाथे। कौन पवन बताओ, राजिम से देखत हो। मौली देशमुख हाय कहाथे, यहू मतलब आए मोर लाइव वीडियो में। बंसीलाल साहू, मैं दुर्ग अंजोरा कहाथे। पता है, दुर्ग के हस, पता है मोला। मौली देशमुख, महू करे हूँ। सब सब्सक्राइब करो, लेकिन व्लॉग देखो कि नहीं देखो, पता नहीं। देख लो इंस्टाग्राम आईडी। इंस्टाग्राम के आईडी ला देखा कहाथे। फ्रंट में कैसे दिखी भाई, रुको आप मन ला दिखा। मैं ज्यादा नहीं हूँ लेकिन इंस्टाग्राम। स्क्रीनशॉट ले लो, बाद में देख लिहा। और माँ और मोर फोटो लगे हे अभी, मतलब कल परसों पोस्ट करे हूँ, है ना? 122। माँ हा नहीं देखी है मतलब। नेतुराम साहू, आपका शादी हुआ है कि नहीं दीदी कहाथे। आप मन व्लॉग देखू भाई, व्लॉग देखू तो आप मन ला पता चली। और सब्सक्राइब जरूर कर लूहू। हमर भूख भी लगत, बहुत टाइम हो गया, जल्दी जल्दी सब्सक्राइब करत जाओ, 700 कंप्लीट कर दो बस ना माँ। 15 कम हे, 15 या 16, तो जल्दी से कंप्लीट कर दो, अतना झन देखत हो, और शेयर भी कर दो। नेतुराम साहू, हाँ दीदी कहाथे। भाई आप मन सब्सक्राइब करो कि नहीं करो, पानी चालू हो गए फिर से, मतलब ज्यादा वाले। कोई लाइक नहीं करे हो, पता है, लाइक करो संगवारी हो, लाइक नहीं करत हो। दिखा ना दीदी, एक कन अउ आईडी ला कहाथे। आप मन ला कंफ्यूजन होही ना, तो आप मन ना मोर इंस्टाग्राम में जो शॉर्ट वीडियो है ना, वो आईडी, शॉर्ट वीडियो में जो आईडी रहथे छोटे से, वो आईडी ला जाके यूट्यूब में सर्च, इंस्टा में सर्च करू ना, तो आ जाही। आप मन ऐसे, मैं पूरा बैक कर दे हूँ आके मोबाइल ला, फिर शो करे लगे। रुको, मैं दिखाई देता हूँ। लेकिन इंस्टाग्राम बहुत कम अभी चलात हों ना मैं, यूट्यूब ला ज़्यादा टाइम देत हों मैं। देखो, बताओ। वैसे मोर इंस्टाग्राम आईडी ना प्राइवेट रहिस हे ना, प्राइवेट रखे रहे इंस्टाग्राम आईडी ला, अब ना पब्लिक कर दे हूँ। हो गे, thank you दीदी कहाथे, welcome भाई। अउ बाकी झन, इतना झन देखत हो, सब्सक्राइब कर जाओ जल्दी जल्दी। 52 झन देखत हे, 52 झन में अभी ओतेक झन में 15-20 झन भी सब्सक्राइब कर बहुत हे। गुलशन यादव, दीदी तै हा यादव पारा के मुकेश यादव, प्रभा यादव मन ला जानत होबे दीदी कहाथे। माँ जानथस का मुकेश यादव, प्रभा यादव? नहीं जानव भाई मैं हा। हमरे पारा में अभी चार मोहल्ला छोड़ के बता नाम कही, कदे धान हवे करके भुला जाए। यादव बहुत झन हे। और हमन जो है ना पूरा निषादे निषाद हे, मतलब पूरा निषाद भरे एक लाइन में इसे वाले। चंद्रशेखर रजक, कौन गांव के हरस कहाथे? मैं भिलाई के हरों, दुर्ग भिलाई के। गुलशन यादव, ओके दीदी कहाथे। बाकी झन सब्सक्राइब करत जाओ संगवारी हो, जल्दी से, जल्दी जल्दी सब्सक्राइब करो, तहान मैं खाना भी खाहूँ, भूख भी लग गई, बहुत टाइम हो गए बैठे बैठे। आप मन एती ओती होके मोबाइल देख के बात करत होहू और मैं तो एक जगह में बैठे हूँ। चंद्रशेखर, thank you भाई। देवशी यादव, जल्दी जल्दी सब्सक्राइब करो, इतना झन देखत हो। राजू कुशराम, कहाँ के हरस दीदी कहाथे? मैं दुर्ग भिलाई के हरों, भिलाई दुर्ग, दुर्ग भिलाई जो भी बोल सकते हो, दोनों भिलाई के हरों। अभिषेक साहू, मम्मी ला देखाना कहाथे, मम्मी चावल निमारत हे। और मम्मी हा कल ही आहूँ बोलत हे, आज ओकर मन नहीं लाइव में, वरना कभी भी बैठे रहथे ना तो मैं ओकर डहन कैमरा घुमा देथों तो देख लेथे बाकी झन हा, लेकिन आज आवच नहीं बोलत हे, तो कल ही वो शायद लाइव में आही। आर के विशु ऑफिशियल, मैं भी निषाद हरव दीदी कहाथे। आओ भाई, कहाँ के हरव बताओ। फुटबॉल लवर हाय बोलत हे। विक्की केवट हाय भाई। गुलशन यादव, ले जा दीदी भात खाबे, अब भूख लगत होही। हाँ भाई, भूख लगत हे, लेकिन एकदम ज्यादा वाले नहीं। देखत हो 700 सब्सक्राइबर कंप्लीट हो जी तो करके बैठे हूँ। राजू, ओके दीदी कहाथे। राकेश वर्मा, डन। मिस्टर सुरेश कुमार, इंस्टा आईडी दे कहाथे। इंस्टा आईडी कौन कौन ला बताए, अपन बता दो कमेंट करके। मैं दुर्ग से, दुर्ग से। अभिषेक साहू, मोला भी सब्सक्राइब करना जी कहाथे। आप मन ला सब्सक्राइब, देखो, एक दूसरा के सपोर्ट करू तभे तो आगे बढ़ू, ऐसे रहथे। लेकिन मेहनत भी खुद भी करबे तब भी होथे ऐसे। और देखो, मोर सब्सक्राइब करे से का होही, आप मन भी डेली मतलब वीडियो डालू, एक्टिव रहू यूट्यूब में, जल्दी वो होही। और आप मन सब्सक्राइब कर लो बोलथो, लेकिन अपन वीडियो ही नहीं डालो। फुटबॉल लवर, आपका नाम क्या है? मुस्कान निषाद, जो दिखत ना मुस्कान आईडी में, तो वही है मुस्कान निषाद। मिस्टर सुरेश कुमार, आईडी दे दीदी कहाथे। मुस्कान निषाद सर्च करू आज ही इंस्टा आईडी। अब खाना खाबो कहाथे। रुपेश, thank you भाई। राजू, महूँ ल बताबे दीदी इंस्टा आईडी, फॉलो करहूँ कहाथे। Thank you भाई, सब झन फॉलो करो और यूट्यूब ला भी सब्सक्राइब करो और शेयर करत जाओ। जल्दी 700 सब्सक्राइबर कंप्लीट कर लो, कुछ कम हे। अनिल हाय बोलत, हाय भाई। कांता, जगदीश, ते हा कहाँ के हरस? मैं दुर्ग भिलाई के हरों, दुर्ग भिलाई के हरों। भिलाई दुर्ग, दुर्ग भिलाई, दोनों एकदम पास में, एकदम मतलब बोल भी नहीं सकते कि कदे भिलाई कदे दुर्ग, ऐसे ना माँ, इतना पास में है एकदम। टाइम होगे दीदी, जा खाना खा कहाथे। राजू, ओके दीदी, बाय कहाथे, बाय। विक्कू केवट, विक्की केवट, हमू खाना खा। बहुत सारा मैसेज आत जात, पता है, बहुत टाइम होगे। और मोबाइल में भी और माँ के मोबाइल में भी। मिस्टर सुरेश कुमार, जय सतनाम दीदी कहा, जय सतनाम भाई। मैं काकरो कोई भी ला अपन नंबर नहीं दूँ। हाँ। सोहन चंद्राकर, कैसे का करत हस दीदी कहाथे? कुछू नहीं करत हूँ, बैठे हूँ लाइव में। नेमी चंद वर्मा हेलो कहाथे, जय श्री राम बोलथे, जय श्री राम भाई। कल भी आबे का दीदी लाइव कहाथे? हाँ भाई, मैं शाम को भी लाइव आत हूँ, 5:45 बजे लाइव आत हूँ और कल भी लाइव आहूँ। दिन में दो बार लाइव आत हूँ, 10:30 बजे आहूँ सुबह और शाम को 5:45 बजे करीब। कल हरेली तिहार के हार्दिक हार्दिक शुभकामनाएं दीदी कहा। Thank you भाई, और सब्बो झन ला हार्दिक शुभकामनाएं हरेली तिहार के। मैं सब्सक्राइब करे हाँ। राहुल, करबे दीदी कहाथे। हाँ भाई, कामिनी ढीवर। महेंद्र कुमार, बाय दीदी, मैं जात जात। इतना टाइम से जब से लाइव आहूँ ना, तब से है महेंद्र कुमार। लाइव आहूँ तब से है ना मम्मी? मम्मी भी जान जाथे, नाम ले जात हूँ तो सुनत रहथे। गुलशन यादव, तुहर गांव में रामायण होथे ना दीदी? नवधा, नवधा रामायण। हमार गांव में रामायण तो नहीं होत ना माँ अभी? होथे अभी। होथे, लेकिन अभी तो नहीं होथे। जसगीत होथे, रामायण होथे। नेमी चंद वर्मा, कहाँ से हो बोलथे? मैं भिलाई से हरों। अवधेश कुमार, हेलो दीदी, नमस्कार कहाथे। हेलो भाई, नमस्कार सब कोई ला। जल्दी जल्दी सब्सक्राइब करो ना संगवारी हो। पढ़ाई होगे तोर दी कहाथे, दी तोर कहाथे। कांता जगदीश, होवत हे भाई। चल ठीक हे दीदी, शाम को बात करबो, बाय कहाथे। हाँ भाई, बाय। दीपक पटेल, हेलो जी कहाथे, हेलो भाई। राकेश वर्मा, जा मौसी भात खा ले कहाथे, पहली बार मौसी बोलिस हे कोई। Thank you भाई। अउ का हाल बा दीदी कहाथे? सब बढ़िया हन भाई, आप मन बताओ कैसे हो? चल, 12:30 बजे। तुहर डाहन के मौसम का हाल चाल हे दीदी कहाथे अनिल हा? बहुत बारिश होवत भाई रात कन के। देश राम सोनी, हाय हेलो, क्या कर रहे हो कहाथे? बढ़िया हन, हमन तो बढ़िया बैठे हन अउ बात करत हन अउ मैं अभी लाइव ऑफ करत हन। दया साहू हाय बोलत हे, जो पहली बार। सनातन धर्म प्रचार। हेलो सिस्टर कहाथे, हेलो भाई। जया साहू, जय श्री राम कहा, जय श्री राम। और चलो, बहुत टाइम होगे, मैं खाना खाहूँ। खाना वो दे रखा है अभी, मतलब ला डरे है रूम में, तो ओकर बाद मैं खाहूँ। तो चलो, बाय बाय, शाम को लाइव आहूँ। और जय जोहार, जय छत्तीसगढ़ और राधे राधे। धर तो माँ एकदम।